सारें गी जै मसीह दी। अज्ज में तुहानू सारें गी विश्वास दे बारे च कुछ सनाना चाह्न्ना ऐ कि अज्ज दा बेला ऐसा ऐ कि कोई बी किसे उप्पर बी भरोसा नेईं करदा ऐ। जे अगर अस कुसै उप्पर भरोसा करी बी ले, तां जिस दे बाद ओह् सानू धोखा दिंदा ऐ और फिर साढ़ा भरोसा करना उप्पर यकीन उठी जंदा ऐ और फिर अस किसे दे बी उप्पर भरोसा नेईं करने आं। पर बाइबल सानू भरोसे दी इक बड़ी बड्डी ते पक्की नींव दसदी ऐ। पर बाइबल च सानू भरोसे दी इक बड़ी बड्डी ते पक्की नींव मिलदी ऐ। बाइबल सानू एह् दसदी ऐ, अगर अस यीशु मसीह उप्पर भरोसा करिए, तां फिर ओह् साढ़े भरोसे उप्पर खरा उतरदा ऐ और सानू भरोसा करना बी सिखांदा ऐ ते भरोसे दे काबिल बी समझदा ऐ। बाइबल एह् बी दसदी ऐ, अगर साढ़े दिल च भरोसा होवे, तां सानू कदें बी घबराना नेईं चाहिदा और पूरे मन कन्नै भरोसा करना आना चाहिदा, जिदे कन्नै सब कुछ ठीक होई जंदा ऐ और साढ़ी सारी परेशानियें ते मुसीबतें दा हल बी होई जंदा ऐ। बाइबल च बड़े सारे ऐसे लोक हैन जिंदा विश्वास पूरा होने दी बजह कन्नै परमेश्वर ने उंदी बड़ी सारी परीक्षा बी लेई और उंदी जिंदगियें च बी बड़े सारे दुख ते तकलीफां और मुसीबतां बी आइयां, पर ओह् पिच्छे नेईं हटे और ना ही घबराए ते भरोसे उप्पर अड़े दे रेह्। आखिरकार परमेश्वर उंदे कोला खुश होया ते उ'नें सब कुछ मिलेआ, कन्नै ही परमेश्वर दी होरां आशीष बी मिली। इस लेई सानू बी परमेश्वर उप्पर पूरे मन कन्नै भरोसा करना आना चाहिदा और ओह्दे कोल आइयै सानू सारा कुछ, तां ओह्दे कोल आना चाहिदा ते सानू सारा कुछ मिली जंदा ऐ। एह्दे लेई प्रभु यीशु मसीह सानू बुलांदा ऐ। आमीन।